सब कैसे होले बापा? कम से कम हमर बेटिया के मुंह देखा दो भाई साहेब। हमरा जितना बनलो भाई साहेब उतना कैलियो, जहाँ नहीं ले जाए के वहाँ ले गेलियो पप्पा। बेटी नियन बना के रख ले आलियो, पुतोह का भी नहीं मना लिया, बेटी नियन बना करके रख ले आलियो। घर सुना करके चल गेलो पप्पा, देख के घरे लेकर के अलियो। ओने गंगा वालन सब हला कर दल, पुलिस बुलावे लगल, तुमसे लातो पातो जा करके दफनावे पड़लू। आई हो बापा, हमर कैसन फूटल किस्मत हलै कि अपन बेटी के मरलो मुंह ना देखलियै हो बापा। ए राजन तू रोवा कनी बंद करना हो, हमरा कुछ गड़बड़ लगे था। एखानी जैसन बोल रहा ने 1-1.5 घंटा में हॉस्पिटल भी लेके चल गेलथी, घरे भी लेके थी, फूक भी देलकथी। हाँ सोमार भैया तू सही कहे था, मनु आधा घंटा पहले ही ना खानी फोन करलथिन कि घर लेके चले लिए और तुरंत ही तो फूक देलथिन ना। हमर बहन जोड़ी से जरूर कुछ कहलथिन है। ना बनवार जी ऐसे मत बोला, तोर बहनी हालत हमर तिया ना हलै। ए ज्यादा चिकना के मत बोल, कहाँ लहास रख ले जे बोल, न तो समाज रख बाबू, तोहनी बाप बेटा के एको खैरियत में न रह देबो। ए बाबू ए, तोहनी के लग रहलो ने कि हम लहासवा के घरे में रख लियै, त तू छानबीन कर ला, देख ला, तोहरा विश्वास नहीं होवा को, विश्वास नहीं करबा तो हम की कहियो।